सार दा मतलब ऐ कि तुं'दे गी रैह्ना होंग शांत ते निश्चेत, ते ओह् करना असां लेई सब तो औखा होंदा ऐ। कि'यां कि अस गलाना चांह्दे हन, अस धार्मिक लग्गना चांह्दे हन, अस ईश्वर, मेरे प्यारे ईश्वर, मेरे प्यारे ईश्वर, मेरे प्यारे ईश्वर, ओ ईश्वर। ते चलो, में तुं'दे गी करन दे लेई घरै उप्पर इक सौखा कम्म दिन्नी आं। जे होई सके, हर सवेरे 30 सकिंट कन्नै शुरू करो। उस तो ज्यादा कन्नै शुरू करन दी शुरुआत ना करो, जिन्ना तुस करी सकदे ओ। में हर सवेरे 1 घैंटे दे लेई ईश्वर दा इंतजार करगा, कि'यां कि में तुं'दे गी दस्सी सकनी आं कि तुस एहो जेहा नेईं करगे। में खाल्ली 10 मिनट तक एह् करी सकदी आं, चाहे में बहुते वक्त तो एह् करा दी आं। आमीन। मन्नेआ, में ईश्वर कन्नै बड़ा वक्त गुजारदी आं, पर इक बेले उप्पर में खाल्ली कुछ मिंटां तक पूरी शांत होना कन्नै सैह्न करी सकदी आं। कि'यां कि में चुस्त, व्यस्त लोकां च, आमीन। पर में किश आश्चर्यजनक गल्लां होंदियां दिक्खियां न। में ईश्वर गी लोकां गी बदलदे दिखदी आं। ओह् मेरे च बदलाव आंदे हन। में एहो जेह् हालातां च बदलाव दिखदी आं, जि'नें गी दिक्खी के मेरी एहो जेही हालत, में एहो जेह् हालातां च बदलाव दिखदी आं, ते एह् ईश्वर ही होई सकदे हन। ते ओह् चांह्दे हन, ओह् नेईं चांह्दे हन कि अस गलाइयै प्रभु दी महिमा होए। में आखिरकार अनुशासित होई गेआ आं। में हर कुसै गी पाठ पढ़ाई सकना हां अनुशासन ते आत्म नियंत्रण दे बारे च, कि'यां कि हुन मेरे कोल अनुशासन ते आत्म नियंत्रण च एमए दी डिग्री ऐ। मेरी कोई गल्ल समझेआ ऐ? कोई समझेआ ऐ? हुन दस्सो, कोई बी कम्म जेह्ड़ा असांगी असानी कन्नै आई जंदा ऐ, अस समझी नेईं पांदे कि ओह् कुसै होर दे लेई औखा कि'यां ऐ। ईश्वर नेईं चांह्दे कि अस सोचिए कि असांगी चीजां हासल होइयां न अपने पक्के निश्चय दे कारण, ते चाहे असांगी ओह्दी लोड़ होंदी ऐ, असांगी चंगे फैसले करन दी लोड़ होंदी ऐ, ओह् सब उसदा हिस्सा ऐ, पर ओह् सब कुछ अपने उप्पर बी तुसांगी निक्कियां कामयाबियां लभदियां न, ते तुस सारे पूरे उपलब्धि नेईं पांदे। पर जिसलै तुस ईश्वर दे कन्नै ओह् वक्त गुजारदे ओ, वचन च प्रार्थना करदे आ, कोई चंगी कताब पढ़ी के, ते प्रार्थना गी कोई बड़ा धार्मिक कम्म ना बनाओ। ईश्वर कन्नै खाल्ली गल्ल करो। ईश्वर, मेरा बहुत भैड़ा हाल ऐ, में निं जानदा तुस मिगी किस तरह सैह्न करदे ओ, पर प्रभु, मिगी तुं'दे कन्नै प्रेम ऐ। ते में एहसानमंद आं कि तुस मेरे कन्नै निराश होने वाले नेईं ओ। ईश्वर, में अपने जीवन च अपनी इच्छा चाह्न्ना हां, मिगी एह् जेही चीज देओ ही नेईं जेह्ड़ी में मंगे करदा हां, जे ओह् उत्थै ना हो जेह्ड़ा तुस मिगी देना चांह्दे ओ। ते ईश्वर, में इक बारी उस जायस मायर दी सभा च गेआ, जित्थै में अनुशासन ते आत्म-नियंत्रण उप्पर शिक्षा सुनी। में अपने गी जीवन दे 99 पक्षां च दोशी मसूस कीता। में जानना हां, में उन्हां सारेआं पर इक्की बारी वार निं करी सकदा। इस करियै ईश्वर, इक मेहरबानी सुनियै अपना उजाला इक उप्पर पाओ ते शुरू करो, पर मेरे लेई किश बी कम्म निं करगा। उसदे कन्नै एह् सलाह दिंगी कि तुस सारा दिन एह् बुदबुदांदे होए फिरो, "मदद करो, मदद करो, मदद करो, मदद करो।" कन्नै फिर तुस सारा दिन फिर गलाओगे, "मदद करो, मदद करो, मदद करो, मदद करो। हे प्रभु, मेरी मदद करो, मदद करो, यीशु, मेरी मदद करो।" केह् कोई मेरे कन्नै सैह्मत ऐ हुन? तुसां जो किन्ने आसानी कन्नै दिक्खी सकदे हन कि अस अपने उप्पर घमंड करन लगदे हन ते असांगी अपने विचार चंगे लगदे हन। अस अपनी योजना बनांदे हन, पर असांगी समझ निं औंदा कि ओह् कम्म निं करा दी ऐ। में सचमुच मनदी आं कि कि'यां कि अस ईश्वर गी अक्सर शामिल निं करदे अपनी योजना च। मिगी विश्वास ऐ कि एह् गल्ल इत्थै बैठे किश लोकां ते टीवी दे जरिए दिक्खन आह्लेआं गी बहुता जरूरी सिद्ध होंग। में निं जानदी तुआकी किस तरह दस्सां कि एह् सिक्खने उप्पर मेरा जीवन किस तरह बदली जाया। में इन्नी भाग्यशाली नेईं कि कोई मिगी एह् सखांदा, जि'यां में तुआकी सखा करदी आं। बेशक में किश कताबां पढ़ियां ही जिन्हां कन्नै मिगी मदद लब्भी। ओह् कताबां 16वीं सदी च लिखियां गेइयां हन। कैंह् मेरे ख्याल च गिरजे च बहुत ही प्रचलित होई गेइयां हन, अपने विश्वास गी इस्तेमाल करियै ओह् हासल करना जेह्ड़ा लोकी चांह्दे हन, कन्नै ईश्वर चांह्दे हन कि साकी ओह् लब्भे जेह्ड़ा अस चांह्दे हन, पर ओह् गलांदे हन, "पैह्ले मेरे च नंद लो, पैह्ले मेरे च नंद लो, उसदे बाद में तुआकी दिंगा।" उन्हां चीजां दे लेई संघर्ष, मेहनत करन दी लोड़ नेईं जेह्ड़ियां तुं'दे गी चाहिदियां हन। ईश्वर च नंद लो ते ओह् पूरी करगे तुं'दे दिलै दियां इच्छावां। उं'दी अराधना करो, इंतजार करो ते उन्हां गी दस्सो कि तुस उं'दे बिना किश नेईं ओ। तुआकी उं'दी लोड़ ऐ ते तुस जानदे ओ कि ओह् तुस कुसै कम्म च सफल नेईं होई सकदे उं'दे बिना। हुने तक ओह् दिक्खना बाकी ऐ जेह्ड़ा ईश्वर कुसै एहो जेही औरत जां आदमी दे जरिए करी सकदे हन, जेह्ड़ा उ'नें गी सारा श्रेय दिंगा ते सारी महिमा दिंगा। मेरी बी मती तारीफ हुंदी ऐ ते में उस सारे प्रोत्साहन दे आस्तै एहसानमंद आं। बहुती बारी जिसलै लोकी मेरी प्रशंसा करदे हन, तां मिगी दस्सै करदे हुंदे हन कि में किन्नी म्हान आं। में ईश्वर गी आखै दी हुंदी आं, पर अस दोनों सच्च जानदे आं, है ना? प्रभु गी समें दो, उसी बधाओ, बधाओ, बधाओ। तुस हैरान होंगे एह् दिक्खियै कि जेह्ड़ा ईश्वर करदे हन, तुआकी अनुशासन ते नियंत्रण दे बारे च सखांदे बेल्लै में दृढ़ हां कि में तुं'दे गी शरीर दे कम्मां च ना लाई दियां। में तुं'दे गी एह् समझाना चांह्दी आं कि चाहे असां गी लोड़ ऐ बधने दी, ते ओह्दे लेई फैसला ते समर्पण दी लोड़ होग, पर उन्ना चों किश बी हासिल निं होग जे तुस ईश्वर ने वक्त निं गुजारगे। इस करियै अस शरीर दे कम्मां च नेईं पौने आह्ले आं, जो है असां दा अपने बल उप्पर ईश्वर दा कम्म करन दी कोशिश करना। आओ, इक दो वचनां गी दिखदे आं। यूहन्ना 17:4, यीशु ने गलाया, "जेह्ड़ा कम्म तू मिगी करन आस्तै गलाया, उसी पूरी करियै में धरती उप्पर तेरी महिमा कीती ऐ।" इस करियै असां गी शरीर दे कम्मां च नेईं पौना ऐ, जेह्ड़ा ऐ असां दा अपनी योजना दे जरिए किश हासल करन दी कोशिश करना, पर किश बी जेह्ड़ा ईश्वर असां गी करन गलान जां असां गी दस्सन कि असां गी केह् करना ऐ, चाहे ओह् असां गी अपने वचन च दस्सन जां ओह् असां गी अपनी आत्मा जरिए दस्सन। जानदे ओ, केई बारी तुस इस च किश पढ़दे ओ ते ओह् तुं'दा दोश दसदा ऐ, तुस गलांदे ओ, "ओह्, मिगी हल्ले बड़ी उन्नति करनी ऐ।" पर इसदे अलावा केई बारी एह् जेहा होंदा ऐ, जिसलै तुस किश करा दे होंदे ओ, तुस गला दे ओ, ते अचानक ईश्वर तुं'दे गी तुं'दे दोश दसदे हन कि तुसें गी इस बारे च नेईं बोलना चाहिदा ऐ, चुप रहना चाहिदा ऐ। केई बारी शायद तुस किश खरीदने आह्ले होंदे ओ ते क्रेडिट कार्ड दे जरिए कीमत देने आह्ले होंदे हन, ते ईश्वर गी पता होंदा ऐ कि उस कन्नै तुं'दे उप्पर दबाव पौंगा, पर तुस भावुक होई गे होंदे ओ। तुस अपने जीवन च इक बड़ी गड़बड़ करने आह्ले होंदे ओ ते तुं'दे गी दिल च बिल्कुल चंगा नेईं मसूस होंदा। तुस जानदे ओ, असल च ईश्वर कोला सुनना होंदा ऐ। बहुती बारी ओह् खाल्ली जानना होंदा ऐ, तुं'दे गी एह् बी पता नेईं होंदा कि तुस किस तरह जानदे ओ। पर तुस जानदे ओ कि ईश्वर असल च नेईं चांह्दे कि तुस ओह् करो। एह् बहुता जरूरी ऐ कि अस आज्ञा मनिये पवित्र आत्मा दे उन्हां दे इशारेआं दी ते कन्नै ही ईश्वर दे लिखे वचनां दी, कि'यां कि एहो जेहा ना करने उप्पर अस कदें ओह् नेईं बन सकदे जेह्ड़ा ईश्वर चांह्दे हन, कन्नै ओह् बहुता हासल नेईं करी सकदे जेह्ड़ा ओह् देना चांह्दे हन। यीशु ने गलाया, "पिता, मेरी महिमा करो, कि'यां कि में एह् कम्म पूरा कीता ऐ जेह्ड़ा तुसें मिगी करने लेई गलाया ऐ।" सालां पैह्लें इक दिन में एह् पढ़ेआ तां रोना शुरू करी दित्ता कि में पक्का एह् निं जानदी ही कि में कैंह् रोए करदी ही। ईश्वर, में ओह् कम्म पूरा करना चांह्दी ही जेह्ड़ा तुस मिगी करन लेई दित्ता ऐ। में एहो जेहा मामूली मनुक्ख ना बनो जेह्ड़े कदें बी श्रेष्ठता आह्ले पासै दबाव निं पांदे। ओह् औसत मनुक्ख होंदे हन जेह्ड़े खाल्ली उन्ना करदे हन जिन्ना कन्नै कम्म चली सकदा ऐ। बल्कि अज्ज इक फैसला करो जे तुं'दे गी इक मसीह रैह्ना ऐ ते तुस सच्चे मसीह बनगे, एहो जेह् मसीह बनगे जिन्ना कन्नै ईश्वर दी महिमा होए। ते तुस एहो जेह् होंगे जेह्ड़े ईश्वर गी लोड़गे ते जानगे कि तुस उं'दे बगैर किज निं ओ। ते एह् कि तुस पवित्र आत्मा गी अपने च कम्म करन देंगे ताकि तुस उं'दे मताबक जी सको ते ढली सको यीशु मसीह दी छवि च। पौलुस प्रेरित ने गलतियां 4:19 च लोकां गी गलाया ऐ कि "ए मेरे ञ्याणेओ, जिल्ले तक तुसां च मसीह दा रूप ना बनी जाए, तदों तक में तुं'दे लेई जच्चा जेहियां दर्दां गी सैहांगा।" मेरा बी एहो जेहा रुख ऐ, में तुं'दे गी कल्ला नेईं छड़गा जिल्ले तक तुस पूरे ओहो जेह् नेईं बनगे जि'यां ईश्वर चांह्दे हन। जे तुस ओह् नेईं करना चांह्दे, तदों तक मेरा टीवी प्रोग्राम दिक्खी के वक्त बर्बाद करा देओ। कैंह् कि में जो गलानी आं, उस कन्नै तुसां गी परेशानी होग, कि'यां कि में तुं'दे गी ओह् नेईं दस्संग जेह्ड़ा तुस सुनना चांह्दे ओ। में तुं'दे गी ओह् दसगी जेह्ड़ा ईश्वर गलाए करदे हन। मेरे ख्याल कन्नै जे हर बारी गिरजे जाने तो वचन सुनने उप्पर तुस बैंच उप्पर धस्सी जंदे ओ ते बड़ी भावुकता मसूस करदे ओ, प्रभु दी महिमा होए, तुस विच-विच इक अद्धी बारी झपकी बी लैंदे ओ। इक दो भजन गाई के घरें औंदे ओ तां कोई गड़बड़ होंदी ऐ। तुं'दे गी कुसै ऐसे स्थान पर होना चाहिदा ऐ जित्थै ईश्वर दे वचन जां इस तरीके कन्नै प्रचार होंदा ऐ, कन्नै ओह् ना खाल्ली तुं'दे गी आराम ते प्रोत्साहन देन, बल्कि तुं'दे गी दोश बी दस्सन, फटकारन ते तुं'दी लगातार उप्पर उट्ठने च मदद करन। ईश्वर कन्नै तुं'दी चाल च में इस तरह दियां गल्लां दे बारे च बहुत उत्साहित हुंदी आं। यूहन्ना 9:41, जिसने असेंगी भेजेआ ऐ। असेंगी उसदे कम्म दिनी दिन च करने जरूरी हन। ओकड़ी रात आने आह्ली ऐ जिस च कोई कम्म नेईं करी सकदा। सो यीशु काफी दृढ़ न ईश्वर दे कम्म करन दे लेई ते शरीर दे कम्मां कोलों बचन दे लेई। चलो दिखदे हां इफिसियो 2:3। इन्हां च अस बी सब दे सब पैह्ले अपने शरीर दी लालसावां च दिन बितांदे हन। पौलुस मसीहां कन्नै गल्ल करा दे हे ते गला दे हे, दिक्खो, तुस सारे पैह्ले इस तरह दे हन, पर तुस हुन आइंदा इस तरह नेईं रौह्गे। अस बी सब दे सब पैह्ले अपने शरीर दी लालसावां च दिन बितांदे हन। अस अपने भ्रष्ट ते कामी सुभाव दे मताबक बर्ताव करदे हन ते शरीर दे मन दी मनसावां पूरियां करदे हन। असां दियां लालसावां, जेह्ड़ियां असां दियां ज्ञानेंद्रियां ते कल्पनावां दे लोकां दे सुभाव कन्नै ही गुस्से दी संतान ऐ, पर ईश्वर ने, केह् तुं'दे गी खुशी नेईं कि ईश्वर ने तुं'दे गी जीवन दी उस गड़बड़ी च हस्तक्षेप कीता? पर ईश्वर आए ते अक्षरस असां दे विच आए। ते तुस जानदे ओ कि ईश्वर तुं'दे अंदर हन, तुं'दी आत्मा तुं'दी हस्ती दे बिच दा हिस्सा हन। ते ईश्वर उत्थे रौह्न आए हन। ओह् आए, उन्हां ने तुसें गी साफ कीता ते अंदर तो तुसें गी पवित्र कीता। इस करियै बाइबल असें गी संत कैंह्दी ऐ, कि'यां कि ईश्वर कुसै ऐसी जगह नेईं रेही सकदे जेह्ड़ी साफ ते पवित्र ते शुद्ध ना होए। इस करियै उन्हां ने असें गी अंदर तो साफ कीता। ते हुन ओह् गलांदे हन, "मैं चाह्न्ना आं कि तुस अंदर तो बाह्र जीना सिक्खो।" चलो हुन ईश्वर दी स्तुति करो ते तुस सारे गलाओ, "मेरे च ओह् हन जिसदी गी मिगी लोड़ ऐ।" चलो हुन प्रभु दी स्तुति करो। तां फिरी गलाओ कि मेरे च ओह् हन। ते तुं'दे च हन, तुं'दे च ओह् सब ऐ जिसदी तुं'दे गी लोड़ ऐ। ओह् सब बनन दे लेई जेह्ड़ा ईश्वर चांह्दे हन, तुस बनो। पर एह् रातों रात निं होई सकदा। ईश्वर ओह्दे उप्पर कम्म करदे हन जिसी में हौले-हौले बधने दा नियम गलानी आं। हौले-हौले करे गै ओह् असां गी असां दे दुश्मनां कोलों बचांदे हन। में प्रेज the Lord show कीता हा TBN दे लेई अज्ज सवेरे, ते उस च केई मेहमान हे जेह्ड़े एह् गल्ल करा दे हे कि किस तरह असां दा अपने जीवन दे लेई इक मकसद जां इक कल्पना होंदी ऐ, ते बहुती बारी एहो जिहा लगदा ऐ मन्नो असां दा जीवन उस तों बिल्कुल बक्खरे पासै जांदा पेआ ऐ। फादर हाइक जेह्ड़े इत्थै उप्पर हन, कुछ चीजां मेरे च मदद करन दे लेई ने इक चंगा उदाहरण दित्ता। उन्हां ने गलाया कि कोई बी दिल्ली तों मुंबई जाना चाह्ङ ते ओह् इक सीधी उड़ान चाह्ङ। मिगी यकीन ऐ कि जे तुस अज्ज एह् संदेश सुनना ऐ ते अगले हफ्ते बहुता अनुशासित ते आत्म नियंत्रित मनुक्ख होना चाह्ङ। तुस चाह्गे कि तुसें गी एह् त्यार लब्भे, तुआकी गड्डी च बैठे-बैठे रोटी लब्भी सकदी ऐ ते फटाफट फोटो बी लब्भी सकदी ऐ ते तुस फटाफट सफाई बी कराई सकदे ओ। बहुती हैरानी होंदी ऐ उन्हां चीजां कन्नै जेह्ड़े अस फटाफट करी सकदे हां, कि'यां कि अस इक तत्कालिक समाज च रैंह्दे आं। असां कोल सब किश तत्कालिक होंदा ऐ, पर अस तत्कालिक उपलब्धि नेईं पाई सकदे। उपलब्धि पान दे लेई तुं'दे गी मुश्किलां दे विच्चों लंघना पौंदा ऐ ते फिर तुं'दे गी लभदियां न उपलब्धियां। आमीन। सेंट लुइस दा हवाई अड्डा गतिविधि दा म्हत्तवपूर्ण केंद्र होए करदा हा ते अस कुदरे बी जाई सकदे हे बिना रुके। पर हुन कि'यां के एयरलाइंस च बहुता बदलाव होन दे कारण ओह् ज्हाजां गी रोकदे हन हर जगह उप्पर। तुसां चों कुछ बी इस बेल्ले जीवन च कुदरे रुके दे हन, तुस न्यूयार्क तो कैलिफोर्निया जान आह्ले इक ज्हाज च बैठे ते तुसां गी शिकागो ते फिनिक्स च रुकना पौंदा ऐ। तुं'दे गी दस्सेआ जंदा ऐ कि 2 घंटे दा विश्राम होंग, पर किज हुंदा ऐ, दूआ ज्हाज उत्थे पुज्जेआ निं हुंदा ते तुं'दे गी उत्थे 2 दिनां तक रुकना पौंदा ऐ। ईश्वर दे कन्नै बी स्थिति किज एहो जेही ऐ, पर अस चांह्दे हन कि असेंगी बिना थमे उपलब्धि हासल होई जाए। मैं सभा च गेआ हा, मैं कमीज लेती, सीडी खरीदी, प्रभु दी स्तुति होए। एह् अनुशासन दे आत्म नियंत्रण उप्पर। मैं तुं'दे गी दस्सी सकनी आं कि तुं'दे गी उस तो ज्यादा कीमत देनी पौंगी जिन्ना तुस सोचेआ हा तुस देई सकदे ओ, पर इक दिन तुं'दे गी उपलब्धि लभगी ते तुं'दे कोल धर्मे दा शांतिदायक फल होंग। एहो जे कमजोर मनुक्ख ना बनो जो हर औखी चीज ते डरदे ओ। असां दे जीवना च पवित्र आत्मा दी शक्ति इस करियै नेईं ऐ ताकि अस कायरां दा इक दल बनाई सकिए। में एह् निं करी सकदा, एह् बड़ा औखा ऐ, एह् बड़ी इच्छा ऐ, पर मेरे च अनुशासन नेईं ऐ, आत्म नियंत्रण नेईं ऐ। पर मेरी बड़ी इच्छा ऐ कि मेरे च एह् हो, दोनों चीजां। ते में इक चाकलेट आह्ला बिस्कुट दिक्खेआ ते में ओह् खाई लेआ इक दर्जन। अस कि'यां जेहा सोचदे आं कि अस शैतान उप्पर अधिकार करी लैंगे जे अस चाकलेट आह्ले इक बिस्किट कोला जित्ती नेईं सकदे? काश, में ज्यादा शक्तिशाली हुंदा। पर में समझी नेईं पांदा, में एह् नेईं सोचदा कि में ओह् करी सकदा हां। तुसां बिच्चों किन्ने सोचदे हन कि तुसां चों कुछ सोचदे हन कि किश चीजां दा प्रतिरोध ओह् नेईं करी सकदे? तुसां बिच्चों किन्नेआं गी आइसक्रीम चंगी लगदी ऐ? मिगी बी चंगी लगदी ऐ। इक दो चीजां हन जेह्ड़ियां मिगी बी सच्ची-मुच्ची चंगियां लगदियां हन। में इन्हां दिनां च गाजर दे केक उप्पर अटकी दी आं। जिसले तक अस उप्पर चीनी कन्नै तकरीबन इन्ना डिजाइन बनेआ होआ, मिगी असली च केक तो ज्यादा चीनी आह्ला मिश्रण अच्छा लगदा ऐ। में केक आह्ले होर पासेआं तो बी खिच्ची के अपने टुकड़े पर पाई लैन्नी आं। पर में अपने गी हफ्ते च दो बारी मिट्ठा खान लेई अनुशासित करनी आं। फिर जिसलै खांदी आं ते उसदा मजा लैन्नी आं ते उसी इक समारोह बनान्नी आं। में अपनी कुर्सी उप्पर बौह्ना चाह्न्नी आं। में सचमुच ओह्दी योजना बनान्नी आं। जिस दिन में उसी खाना होंदा ऐ, में अपनी बाकी दे खाने उप्पर काबू करदी आं। में ज्यादा ब्रेड निं खांदी, इस करियै में इक केक आस्तै त्यार होन्नी आं। एह् चंगा निं होग कि जे कोई आखरी पल च मिगी आई के गलाए कि तेकी केक निं लभगा। मन्नी लो कि तुं'दे गी आइसक्रीम चंगी लगदी ऐ ते तुस मते वक्त उस उप्पर काबू करा दे ओ ते हुन तुस अपने गी इनाम देना चांह्दे ओ, तुस आइसक्रीम खाने आह्ले ओ, तुसें जगह तय कीती ऐ जित्थै जाइयै तुस खांग। तुस जानदे ओ उप्पर केह् पाना ऐ, तुस उसदा स्वाद जानदे ओ, तुस गलांदे ओ, "मिगी आइसक्रीम प्यारी ऐ, ओह् मेरी कमजोरी ऐ, में हुन ना निं गलाई सकदा आइसक्रीम गी।" में गलाना चाह्न्नी आं, तुस आखी सकदे ओ, तुस गलांगे, "में नेईं गलाई सकदा, मिगी ओह् बड़ी प्यारी ऐ।" में साबत करने आह्ली आं कि चाहे तुआकी आइसक्रीम दी मती चाहत ऐ जिसदे लेई तुस इंतजार कीता ऐ, तुस ना निं गलाई सकदे। कल्पना करो, तुस दुनिया दे सब तों बड्डे आइसक्रीम पार्लर च ओ। उं'दे कोल हर मुमकिन स्वाद आह्ले आइसक्रीम ते उस पर पाने आह्ली हर सॉस जिसदी तुस कल्पना करी सकदे ओ है। तुं'दी कल्पना तो ज्यादा चीजां उं'दे कोल हन उस दुकान च। उत्थै उप्पर कम्म करने आह्ला क्लर्क तुं'दे कोला पुछदा ऐ, "तुस केह् खाना चाह्ङ, मिगी दस्सो।" तुस उसी दसदे ओ कि ओह् तुं'दे लेई सब तों बधिया मलाईदार आइसक्रीम त्यार करदा ऐ, जि'यां जे तुस कदी बी निं दिक्खी होंदी ऐ। हुन में तुं'दे कोलों पुछदी आं कि क्या तुस उस बेल्लै छड़ी सकदे उस आइसक्रीम गी? किश लोकी एह् गलांगे, "नेईं, नामुमकिन। में अजेहा निं करी सकदी।" हुन इस क्हानी च कुछ होर जोड़ी दिंदे हन। जि'यां इक चम्मच भरी के तुस अपने मूंह च पान लगदे ओ, तुस खट्ट दी अवाज सुनदे ओ। तुं'दे गी मसूस होंदा ऐ कुसै धातु दी चीज ने तुं'दे सिरै पर छूहेआ ऐ। अपनी खब्बी अक्ख दे कनारे तुस इक नजर दिखदे ओ, इक बड़े बालां भरे हत्थ गी, जिसने तुं'दे सिरै पर बंदूक तानी ऐ। इक भारी भरकम अवाज गलांदी ऐ, "जे तू इस आइसक्रीम गी खांग तां में तेरी धज्जियां उड़ाई देंगा।" हुन मिगी इक सवाल पुच्छना ऐ, क्या तुस आइसक्रीम छड़ी सकदे ओ? में एह् गलाना चाह्न्नी आं कि तुस सारे ना आखी सकदे ओ जे अस जानदे आं परिणाम केह् लब्भने आह्ला ऐ। आओ इक मिनट परिणाम दे बारे च गल्ल करने आं, कि'यां कि उन्हां चीजां चों इक जेह्ड़ी असां च इच्छा पैदा करगी अपने जीवना गी ईश्वर दे वचन दे मताबक बनान दी, ओह् ऐ एह् जानना कि असां गी सचमुच बुरे परिणाम लभगे जे अस नेईं करगे। कि'यां कि में अनुशासनहीन होने उप्पर बी स्वर्ग जांग। हां, पर शायद तुं'दी अनुशासनहीनता तुं'दे कोलों मते पाप ना कराए तां नेईं। चलो, मन्नी लैंदे हन, तुसां मसा जे आलसी ओ, कन्नै तुस अपने घरै गी साफ निं करी सकदे ते तुस सिरे ते कर्जे च डुब्बे होन, कन्नै तुस अपनी देखभाल निं करी सकदे, अपने बच्चें पर काबू निं ऐ, जीवन भैड़े हाल च ऐ, तुस अपने गी वचन च रौह्ने दे लेई बी अनुशासित निं करदे, तुसां च बिल्कुल आत्म नियंत्रण निं ऐ, तुसां जो मन करदा ऐ। में गलाई सकदी आं कि सारा किश तुं'दे गी स्वर्ग जान तो रोकगा, कि'यां कि असां दा अपने अनुशासन ते आत्म नियंत्रण कन्नै उद्धार निं हुंदा, असां दा उद्धार हुंदा ऐ सचमुच एह् मन्नने ते कि ईश्वर असां दे लेई मरे, पर फिर बी बाइबल दे मताबक असां दा विश्वास जे सच्चा होंग ते उसदे समर्थन दे लेई कम्म बी होंग। इस करी के जे तुस सच्ची मुच्ची ईश्वर कन्नै गैहराई तो प्रेम करन लगोगे, जेह्ड़ा गिरजे जान तो केई ज्यादा हुंदा ऐ। में अपने मसीह जीवन गी दो हिस्सेआं च बंडदी आं, इक जिसलै में धार्मिक मसीह ही ते दूआ जिसलै में गंभीर मसीह बनी। में चाह्न्नी आं कि तुस सारे बी गंभीर मसीह बनो। में इस करी के अज्ज तुसां उप्पर बहुता दबाव पान दी कोशिश करा दी आं, ताकि तुसां च एह् कैह्न दी इच्छा जागे, बहुता होया मसीह दा ढोंग करना, बहुता होया धार्मिक बनना, ते एह् आशा करना कि उस कन्नै कम्म चली जांग, में स्वर्ग जांग, में पूरे जोर-शोर कन्नै इस च शामिल होंग, ते ईश्वर गी गलांगा कि ओह् मिगी अपने रूप च ढाले। ते में नियमित रूप कन्नै शुरू करगा, इक-इक करिके उन्हां चीजां कन्नै निपटना, जिन्हां कन्नै में जानदा हां ईश्वर पवित्र आत्मा दे जरिए निपटे करदे हन। ते में इन्हां पक्षां च प्रार्थना करदा जिल्ले तक जित्ती निं जांग। तुंदे कोल जीवन च हर पल अपने गी सुधारने दी कोशिश करने तो बेहतर कोई कम्म निं हुंदा। में गलाया, तुंदे कोल जीवन च हर पल अपने गी सुधारने तो कोशिश करने तो बेहतर कुछ निं ऐ। मेरे ख्याल च बड़े लोकें अनुशासन होन ते कामी हुंदे हन ते सुर्गे जांदे हन, पर में फिर बी तुंदे गी दस्सी सकनी आं कि केह् निं होंग। ओह् खुश निं होंगन, ओह् शांत निं होंग, उन्हां गी हर दुख मुमकिन ऐ जेह्ड़ा मुमकिन होंग। पर सब तो भैड़ी गल्ल, सब तो बदतर गल्ल एह् ऐ कि ओह् कदें बी ईश्वर दी महिमा निं करगे अपने जीवना तो। इसी असेंगी भयभीत करना चाहिदा ऐ, इन्ना कि अस गलाइए कि हे ईश्वर, मेहरबानी, मिगी इस तरह जीन ते मरन ना देओ कि में पिच्छे कोई विरासत ना छड़ां जेह्ड़ा तुंदी महिमा बधाए। मेहरबानी, मिगी एहो जेहा मनुक्ख मत बनने उप्पर जेह्ड़ा धरती उप्पर आंदा ऐ पर कदें आज्ञाकारी मनुक्ख बनन दी कोशिश नेईं करदा, जेह्ड़ा अपने लेई अपनियां इच्छावां ते किश हासल करन दे लेई जिंदा ऐ। ईश्वर, मेहरबानी, मिगी वेदी कन्नै बन्नी देओ ते जे होए जरूरी ते मिगी कल्ला ना छड्डो। ईश्वर, मिगी कल्ला ना छड्डो जिल्ले तक में जीवन उप्पर उस मुकाम उप्पर ना आवां जित्थै में तुंदी महिमा करी सकां, अपने विचारां कन्नै, अपने शब्दां कन्नै, अपने कम्मां कन्नै मेरी मदद करो तुंदे कम्म करन च, ताकि में तुंदी महिमा करी सकां। केह् तुसां चो कोई इस चीज च किज आस्तै त्यार ऐ? जे तुस चांह्दे ओ एहो जेहा होए ते तुंदे गी ना गलाना सिक्खना होंग उन्हां चीजां लेई जिन्हां गी ना गलाना चाहिदा ऐ ते उन्हां चीजां गी हां जिन्हां गी हां गलाना चाहिदा ऐ। तुंदे गी अपने गी एहो जिहियां चीजां तो दूर जान दे लेई अनुशासित करना होंग जेह्ड़ियां तुंदे जीवन च विष घोले करा दियां हन, चाहे इसदा मतलब एह् होए कि तुंदे गी किश वक्त दे लेई कल्ला रौह्ना पवै। तुंदे गी अपने उप्पर काबू करिके उन्हां किश जगह उप्पर रुकना पौंग जित्थों तुस नट्ठना चांह्ग, कि'यां के ईश्वर असल च उस जगह गी इस्तेमाल करा दे हन जित्थों तुस हो। तुसां च इक कम्म करन दे लेई तुआंगी कुछ लोकां च बने रैह्ना पौंग जिन्हां गी तुस चेहरे उप्पर मुक्का मारना ते जीवन च कदें उन्हां दा मूंह ना दिक्खना चांह्दे होंग, पर ईश्वर उन्हां गी इक रेगमाल आंगर इस्तेमाल करा दे हन तुसां गी कोमल बनान दे लेई। जी आहो, एह् मुड़ी के गलांगी, ईश्वर उन्हां गी रेगमाल आंगर इस्तेमाल करा दे हन तुसां गी चमकान दे लेई। चलो, तुंदे गी इत्थों जान दे पैह्लां कुछ खुश करनी आं। असें गी केह् फायदा लभदा ऐ? ओह् पूरी तरह हैरान करने आह्ले हुंदे हन। बहुतायत जीवन। यीशु ने गलाया, "में आया कि ओह् जीवन पान ते बहुतायत कन्नै पान।" में इस काबल आं कि उस तो मता बहुतायत देवां, जिन्ने दी तुस कदें उम्मीद, मंग जां विचार करी सकदे ओ। ओह् पर्याप्त तो मता देन आह्ले ईश्वर हन, घट्ट तो घट्ट देन आह्ले नेईं। ओह् चांह्दे हन असें गी सीस लब्भे, अपने सारे पापां दे लेई माफी ते अपराध दी सजा दी भावना ते अजादी, अनुग्रह, दया, समर्थन, आनंद, शांति, धर्म, शक्ति, समर्थ, ताकत, क्षमता, अधिकार, सेह्त ते वैभव चंगे रिश्तेआं च शामिल हुंदा ऐ। ईश्वर गी जानना ते इक व्यक्तिगत रिश्ता होना, उं'दे कन्नै सुरक्षा, भयभीत होना, बुद्धिमानी, स्हेई फैसला करन दी काबलियत, ईश्वर दी उपस्थिति दा मजा लैना, ईश्वर गी उं'दे पुनर्जीवित होन दी शक्ति गी जानना। मेरा मतलब, में चाह्वां ते में केई पन्नेआं तक लिखी सकदी आं ईश्वर दी आशीषां दे बारे च। में तुं'दे गी आत्मिक लोभी बनने दी प्रोत्साहित करे करदी आं। तुस पुछगे, "इस कन्नै तुं'दा केह् मतलब ऐ कि जे ईश्वर कुसै गी बी आशीष देई सकदे हन, ओह् मिगी बी आशीष देई सकदे हन? जे ईश्वर मेरे जीवन चों 100 कम्म करी सकदे हन, ते में 90 कन्नै संतोख नेईं करगा। में दबाव पांदा रौंह्गा, कोशिश करदा रौंह्ग, ते ओह् बनगा जेह्ड़ा ओह् मेरे कोलों चांह्दे हन।" में अपने जीवन च अनुशासन ते आत्म नियंत्रण दा स्तर बधान दे लेई त्यार हां, ताकि में ईश्वर दी मती आज्ञाकारी बनी सकां। मते जे लोकी कैंह्दे हन कि उ'नें गी चीजां चाहिदियां हन, पर ओह् नेईं करना चांह्दे जेह्ड़ा उ'नें गी हासल करन दे लेई करना जरूरी होंदा ऐ। में तुं'दे गी प्रोत्साहित करना चाह्न्नी आं कि तुस इ'नां दोहें चीजां गी कट्ठे करो, तां तुं'दे गी इक वधिया नतीजा लिभगा। उस तरह रौह्न लेई जि'यां में पैह्ले ही, ते ओह् तुं'दी ओह् करन लेई अजादी लोड़न च मदद करगी। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।